नवनवीन व्हिडिओ देखे सारू सबस्क्राईब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। बापू। शाबास। मारो तरी आत्मा केरोच बेन, तमार काही जाणो। हा। प्रत्येक महाराज आर.एस. टेलरन प्रश्नच नाकरेस। वा। पण हनू करा, आजेर भजनेर निर्णय तरी लेला, म थांबेवाळो छू। हा। की भजन्यान प्रश्न करणू न पब्लिकेन उत्तर देणू। हा, दत्ता महाराज, ढोलक्यान मेल दा। 10 मिनिटे सारू ढोलक्या आजो, आजो बाबा। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी। शाबास। अबल के, तेरा कोटी पाप कट जाय रे, भजन कर एक घडी। तारो जन्म मरण मिट जाय रे, भजन कर एक घडी। ऊ घडी हाते बारेरी कोनी। हा, हा। जन एवढी नातराया कोई वातेन म्हणतो काही ओतरा जुळेनी टेलर। हा। पण जमान देखूचू। शाबास। आपुल्या जो साठो वाटी, तेच शून्य घेतिया उठाउठी, तरी ते मातीच्या किरीटी पावटी का? वा, वा। शून्य अधिक शून्य शून्य। शून्य। शून्यातून शून्य गेला, मागे उरला शून्य। शाबास। जन ओवडी ओवी की, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार न जेतुनी चराचर हरीसी भजे। शाबास। हरी भजे सारू तार बापेर घरेर काही लागेनी। हा, हा। न हाले बोट कंठ न लागे जीभ रहाट, राम भजे राम खुद पलंग पर आराम। वा, वा, वा। पण जॉईंट कतरा अक्षरेर, दोई चारी महाराज सांभळो। हा, वा। म मार मनेर काहीच केवाळो कोनी मेन। कोनी। पण जॉईंट कतरा अक्षरेर लगायर छ तुकाराम महाराज। शाबास। मांजर जवळवाळो भिया। कतरा अक्षरेर? 15.5व्या ते रजवस्तैनी तैसी तुतीयाच्या बोलणी, उगियाच माता ठेवू चरणी हेची भले। वा। हृदयी बंदीखाना केला आत विठ्ठल कोंडिला, सो शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुळतिया झाला। शब्द तेच। दुसरं, शाबास, वातच छेनी टेलर। वोच शब्द बेन। तुकाराम भिया, बरोबर छेनी? शब्द ते केलिया जाडा जोडी, विठ्ठल पायी घातलिया बेडी, हृदयी बंदीखाना केला आत विठ्ठल कोंडला। 15.5 अक्षरेर जेन जॉईंट वेतो विये, तो ओन शन काहीच छेनी। हा। ओर विषय ओर लारच मत को तम, ओन शनेर वेळच छेनी। हा। आणि एवढी नातराया को, शनोक शनी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू। सिंधू। शन म्हणजे काहीच। हा। ओर सारू भजन कच। सेवालाल भगवान की जय। मामा थाळी बजायेन आजो। आरोच काय रे ढोलकी वाळो, कटाळो कररोच? हा, जाय द। हा, थाळी आजो मामा। हा, कोई चालच थाळी बजाय, थाळी ल रे। ये माहिती लाटाळा। याडीरी वात मान र बापे पर द ध्यान। कहा पिले न करो जो बड बड रे, बापेरी छाती कर धड धड। कहा पिले न करो जो बड बड रे, बापेरी छाती करो धड धड। याडीरी वात मान रे बापे पर द ध्यान, कहा पिले न करो जो बड बड रे, बापेरी छाती कर धड धड। कहा पिले न करो जो बड बड रे, बापेरी छाती करो धड धड। नवमी नार दोन नऊ दन। बोल, बोल। नवमी नार दोन नऊ दन, याडी किदी रे पेटेमा जतन। हा, हा, हा। लाभेनी भगवान रे बापेरी वात मान। करो जो बड बड रे, बापेरी छाती कर धड धड। कहा पिले न करो जो बड बड रे, बापेरी छाती करो धड धड। आओ। हा, जंगल नरसिंग जाधव रेवाळो असोला टांडा, 51 रुपयार भेट वच। हा। बरोबर छ। अब तम सांभळ रे छो, नरसिंग भिया, तम सांभळ रे छो। आता लारती पेलो भजन्याचा प्रश्न नाको तो लारती भजन्याम पावर बी लागच। ना आयो, मारवाळो धंदो करू जुवे न टेलर, मग दुसरेर केतीच काय, मन न जुळी, तो मन नानक्यापण ओचू, व्हावे लहान्याहूनी लहान। मनक्या ननकेतीन कहा, जे जे मेंदू समान छ, जसे बेटे जेर मेंदू सारखोच छ। शाबास। केरी बगर मेंदू खोपरी छ काई टेलर? छेनी। मेंदू समान, समान। वापर वेगळ। केस, हा, हे समान। भांग वेगळा। भांग वेगळ। मेंदू सेरेम छ। हा बरं। पण जितनी बुद्धी चाले उतना ही बतलावे न फिर कहाँ से लावे। हा। मार जतरी बुद्धी चालच माय बापो, ओते तोणी बतावाळो छू। म मुजेर कीती कहा कारण अब लारेर शेकच के दुसू विटूक छा मारो प्रेम ब्यारो। वा वा। मन जते तोणी छोरा केन हाकारे टेलर, मन काहीच वात वाटी कोनी। कोनी रे। पण काही दनेर बाद मन वाया करा दिने अन बा केन लग्गे। हा। जनई टेलर मन काहीच कोनी वाटो। तर कोनी लागो। जन छोरार वाया करलायो। हा। अन छोरान बाल बच्चा वेगे जन मन दादा केरेस करन लाजेर काम पडरोच। शाबास। हा, बापेरी बात मान रे याडी बाई बात मान का पिले ना करो जो बडा बडा रे बापेरी छाती करा धडा धड। कद पिले ना करो जो बडा बडा रे बापेरी छाती करो धडा धड। एवढी हमज केरेचा, मंदिर तोड़ना माफ है, मंदिर तोड़ना माफ है, किसी का दिल जलाना सबसे बड़ा पाप है। शाबास। अन हम ये पिसा सारू। हा। केन कतरा बोलेर छ। हा। केन कु बोलेर छ, केन काही बोलेर छ। हा, तरी भान छेनी। ईज हमनेन जते तोणी भान छेनी माय बापो। हा बा। कारण काहीच एकमेका सहाय्य करू अवघा धरू सुपंथ लोक। अरे एकेक व्यासपीठे पर हजारो लोक सांभळेन रच, बोलेन चार छा। हा बा। तुकाराम भिया, बोलेन कतरा छा? चार। चार काही छेन रे, तमार मजा लुटरेच लोक। हा। आता मन आतेर तो अनुभव छेनी। शाबास। अब आसोलार छोरा आयो कोनी अनिल। हा। हमारे अंग हळद्या वाळो अनिल। हा। अन कवळ्या वाळो गोविंद। शाबास। उमरीन गराशार नाम युट्यूबेप जारोच। हा। अन वो दोई कार्यक्रम करियान लारेर दन हम दोई गे भिया। शाबास। वो तो 7 दनेर सप्ताह रच। हा। अन मजरा जल्दीच लोगो, अन लिंबेर झाडेर सात आठ डोकरी डोकरा बेटे वेरे। वा, वा, वा। अन वो केरे। काई? आत्मा मामा। काई केरे? वो केरे। काई? रातेन कलागो कुत्री कुत्रा कलागो मस्त लढ रे ते, पण तमनेन बाटी वंदून नाकतू आये कोनी कलागो। हा। तम बकड, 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 पेली दुसरी फेरीम बाटी नाक दिने कलागो। जल्दी। अन पण जल्दी उरका नाके। हा। आजही ती कतरी कतरा आरेच कलागो, कोळे कोळे ती, कोळे कोळे ती, कोळे कोळे ती रातभर पुरा आरेच कला कतरी। जन सार रात भसत केला। जन म मातेन हात लगाय, भगवान एवढी तो मनक्यान केरेच, सर्व जन्माच्या शेवटी हा। मनुष्य हा नरदेह मिळाला पाठी, या परी उत्तम कीर्ती रचिली नाही पारता गा, पण तुझ्या देवेल नी। आता हा। कोनी मत, मग कारेर बार कोनी जातो। कारण काहीच सीता कारेरच बार गीती, तो रावणार तडाखेम गीती। मन काहीच लेणी छेनी बेन। हा, म तेज छोडे वाळो कोनी रातभर तरी। पिसा दिसतो न तो पण तू भ्या तारकन पिसा रकाळलं। जर वो सारू काही कच, हा। याडीरी बात मान रे बापे बारे दा ध्यान का पिले न करो जो बडा बडा रे बापेरी छाती करा धडा धड। कद पिले न करो जो बडा बडा रे बापेरी छाती करा धडा धड। आओ, विषय पर खुश वेंताणी। तो विषय छ की तू केलागो बापेरो काही लागे नी करन के नाको। म? आणि आप बापेरच भजन बोलरो छी, उचल उलट तमा। काहीच तार नाम? को तू? कुण को? कुण को तमने पब्लिकेम न तो हाईट सर्च कर। मोबाईल पर। काही, म काही को? ब्या सांभळे काही तम कोई? हा, हा। भ्या मन भजन आता बंद कर तुझू, पण तू भ्या। म आताच भजनेन टाप कर तुझ, म अत्रा हाई पागल भजन्या छेनी। हा, मार भजनच म काही को बापेर काही छेनी यार, बाप छ। याडी आणि बाप देव छ, म काही केरो जोको भजन सांभळ। आत्मा 13 दन हमारो नरेंद्र बापू तीन तीन वेळा तमने पटारो छ। अन मै कोचू, मार म कती भजन भांबाळे सरीको भजन्या छेनी मै बी। भजन काही केरो जोको सांभळल ना। जे वेळेस पाच बेटारो बाप, जेन पंडू राजा कच, अन पंडू राजा स्वर्गेम कत तरी पुण्य कमी पडगो तो। शाबास। पंडू राजार पुण्य कमी पडगो तो, नारदे हात उपदेश कीदो। आत्मा रूपा देव गणेशु सकळामती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासू। ईज आत्मा को विये नी। शाबास। का पंडू राजार कुडी सदा सेवा भाया नाही गो। कोनी। सदा मामा गो काई? हा, हा। पछी आत्माच को विय करन केमेलो छ। शास्त्र परिस्थिती, गुरु परिस्थिती, आत्मा परिस्थिती संघर्ष करेर छ। काई नुई बकेर छेनी। पण ई आत्मा तेरे दंड करता छ जको एर निदान लगाय सारू भजन बोलू छु। बाप गिप काई को कोनी म। ई आत्मा तीन दन कहा सोरो बारो किदे, तीन दन आत्मा भटकरो तो। तिसरे दनेरे बाद आज आत्मा कत छ जको मन मालम छ। म मार गुरु रामराव महाराजेरे बळप केरो छु। आज आत्मा महादेवेरे न पार्वतीरे गोदेम रमरो छ। जन भजन केरो छ, आत्मा भेटो घाटेमा, चोर आये लुटेना हो, आत्मा भेटो घाटेमा, चोर आये लुटेना। ए सर, आत्मा भेटो घाटेमा रा, चोर आये लुटेना हो, आत्मा भेटो घाटेमा, आया लुटेना। आत्मा भेटो घाटेमेन चोर आय ते लुटेन। हा बा। पण आत्मा आज जको महादेवेरे संघर्षेम छ, महादेवेरे पार्वतीरे संघर्षेम छ। आज दहावी पिंडदान कहा किदे? देखनी। आपणे पिंडदानेमा तमनेन म लबाड पाडियूं तो येन, म कोई कवि मोटो छेनी टेलर। आपण देखा देख वटाई जोग बडे घटे काया बडे रोग। बडे रोग, रोग बढान लेल दे। जर तम हराळी तिथी जर काही बापेर पिंडदान करते वे तो पिंडदान वेईनी। हा, हा। हमारा त एक मानू पवार, मानसिंग पवार, अन वो करतो तो टेलर डोला काढ। हा। वो अल्लार भक्ती करतो तो डोला काढ। अन डोला काढन वोर भक्त कुळ पुजारी मोमीन समाजेरो। शाबास। आतेरो बेलुरारोच। शाबास। अन ओन का हमार मानसिंग, डाल, ऊद डाल, ऊद डाल, ऊद डाल, ऊद डाल। अरे ऊद नहीं, ऊद नहीं तो खडक डाल। हमार पिंडदान ई वेरीच सुदामामा। न तो आजही बी एक गोरमाटीहून टोटल जे काही पिंडदान करच बामण ओंदून विचार लो, वास्तू शिवाय पिंडदान वेईनी। शाबास। जते तोणी आपणे याडी बापेरे दहावी क्रिया करेर छ, जते तोणी तमार वासूर विट्टी करो नी, ओते तोणी पिंडदान वेईनी। पिंडदान कहा करो छो? येरही कारण छ, जे वेळेस भगवान जेन ब्रह्मांडेरो नायक छ राम प्रभु। शाबास। राजा दशरथेर पिंडदान करेर, मट्टीप एकही भाई र कोनी। सराप र वोन, म्हणजे आपली अत्री खालची वाते के नकामो छेनी। मामा बरोबर छ। पच वोन चारी भाई कोनी मळे, जन राम लक्ष्मण पिंडदान सीता तिन्ही वेंताणी पिंडदान करेन चले गे। पिंडदान करेर तन ओंदून सामुग्री कुड कोनी र, म्हणजे आटो कोनी र। बाबा पुराण ज्यादा वाच मेलो छी, कारण की केर घरेर पी मेलो छी। अरे तम पिऊचो केर घरेरी? अरे हमही दारू पी मेलो छी, मग तमने काई वाटरो छ, मग दारू कोनी पीतो काई? भजनेर छोडता। पछ जन वो सामुग्री मागेन चले गे, जन बामण केतो वेळ वेगी। वेळ वेगी, जन सीता छातीन हात लगाई, मनई बी पिंडदान करतो आवच। आत्मा भेटो घाटेमा रे। आत्मा भेटो घाटेमा, लुटे। ए, कुणसो आयो तो चोरेन चोरा। बोल, बोल। येना परिवार। हा, हा, हा। छुटगो रे मामान पुरो घर। हा, हा, हा। लागो कोनी जायेरो वोन डर। आत्मा भेटो घाटेमा, चोर आये लुटेन, ओ आत्मा। ए धोरा। भेटो घाटेमा, चोर आये लुटेन। पछ वो अक्षरेर जोडन देखा, हा। जुटतो वे तो जुटच। 15.5 अक्षरेर जॉईंट जर वेतो वे तो भजन करा। हा। न तो भजन छेनी, ओ 15 अक्षर कोनी। मन मार खिसे मायर काही छेनी सुद्धा मामा। हा, उचलली की टाळ्याला लावली, कारण मग तमने सुद्धा मामा माळाही जोडतच। हा, साळी जेवढी देखो, आणि एकंदी कोनी, उई मन क्या कसो चावच, केन दे तू काय मामा? हा। देख्या काही? हा। हा, केन देखरो छू भेन, मग हानू कोनी प्रश्न कोनी नाकरो। केन देखू छू, जमो तो जमो, न तो मत जमा नाकू छू। कतरा अक्षर केरेचा? आणि ई केन जमच, जेरो लाल विये संतेरे मेळेमा, ए मारो रे, मारे। हरियो साधु रे, माळ घालो लाल संतेरो माळ रे, हरियो संतेरो माळ घालो। एवढी केरो छू, जिल्हार अपेक्षा करा कोनी। हा। मामा, आपणेती जिल्हा सदरी? सदरेनी। हा, छोडो नी। हा। तालुका? हा, हा। जमेनी। जमेनी। तालुका? हा, हा। जमेनी। सर्कल? हा, हा। गाम? कोनी रे। परिवार? हा, हा। परिवारही कोनी। हा, हा। पण आपण औलाद जन हवाल महाराज को, हाव। औलाद। हाव। अरे जन बेटान जर, एके बेटान जर सदार लिदे तोरी भजन वेगो। शाबास। काई? आपणेन जिल्हार अपेक्षा करेर छेनी, तालुकार कोनी, सर्कलेर कोनी, तांडेर कोनी, भावकीर कोनी, एक बेटा जर बापेन जर सदर जातो विये तो भजन छ। हा। अन ओर सारू बापेन काई करू लागे, जको भजनेर पेलो कडवो कच याद भजन रेगो। हा। से पियो दारू, पियो दारू, दारू। से पियो दारू, पियो दारू, दारू। रे दारू रे। कुण पियो, पियो, पियो दारू, दारू। रे सारू, तू तो पीला दारू, पीला दारू, दारू। ए बंत्या। रे, रे, सारू रे, रे। तू तुझे दारू पितोची, तुझे दारू पितोची तो घरेर बाई सुद्धा बोलेनी। शाबास। ई दारू तार घरेर बाई सुद्धा बोलेनी। अन महाराजेर तो कडवो छ, से पियो दारू, पियो दारू, दारू सारू। दारू पियस सारू छनी। हा। पण दारू कतरा पियेर छ, हा। देखला आपण अब। हा। ए दारू पीला एक पेला। बोल, बोल। पण रामरावेरो चेला। कस लागी दारू पीला दारू। दारू जाई पिये सारू। पिदो दारू पियो। दारू, दारू। पियो रे। सारू रे रे। दारू पियो एक पेला, पण रामराव बापुरो चेला। अरे वो पी दारू, पी दारू, वो दारूर भट्टी पिरे पंतू। हा। बुडती हे जन देखविना डोळा, म्हणून येतो कळवळा संत सांगे। शाबास। याल तरी या रे लागे, याल तरी या रे लागे, अवघ्या माझ्या मागे मागे। हा। अरे जन 17.5-18 लाख लोक माऊलीर दिंडीन चालत रे। बुडती हे जन देखविना डोळा, म्हणून कळवळा येत असे, असे संतेर प्रमाण तर। से पियो दारू, पियो दारू, दारू, दारू पिये सारू। पियो दारू, पियो दारू, दारू। हाय। दारू रे सारू रे रे। दारू पीला एक घोट, आलेनी कंठन ओट। हा, हा, हा। कस लागी दारू पिवा? दारू, दारू, दारू। यादीवाल्यांनी नैवेद्य सूचना कक्षाच्या बाहेर कृपा करून जायचं। दारू पियो। दारू, दारू। दारू रे सारू रे रे। भीमराव मानसिंग चव्हाण ये भजनेबद्दल 101 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। पण दारू पियेर छ कतरी एक टूक। हा। हा, एक टूक छ भजनेर। दारू कतरी पियेर छ नेमका? शाबास। दारू पियो एक भट्टी। बोल, बोल। रामराव बापू दारू पिदो, कतरी पिदो, पूर्ण भट्टी दारू पिगो। रामराव बापू। हा बा। पूर्ण दारूर भट्टी पिगो। हा। दारू पिदो एक भट्टी, जन बळगो जगेर जग जे। आखरीच कतरी कतरा दनेम तेरवी वी? हा, पंतु काळूराम राठोड लय भारी, वाघजाळीरो गिरधारी, नवीन रनिंग अंग वेवाळो, जिल्हा परिषदेरो सदस्य, हा, ओर सामुती 1001 रुपया। हा, ठीक छ, ठीक छ। हा, अंगेर फेरी भजन, भजन 13 मणीर माळ तमने केन जाऊ छु। हा। हा, म्हणजे तेरवी कहा करच सदुमामा, ए बाबा, 1 मिनिट टाइम मांगन लू छु। तेरवी कहा करच? अन आता 13.5, ए, पंत्या, पंत्या बस कर। ये मामा, 108 मणीर माळ गळेम। हा। मनक्यार गळेम माळ कतरी छ मामा? 108। 108। हा। दुसरे आश्रमेन लागगो माळ वेगी 54 मणीर। शाबास। तिसरे आश्रमेन लागगो माळ वेगी 27 मणीर। शाबास। चौथे आश्रमेन मार सुदाम मामार पगू पडू छु, फक्त केस मत खेदी, तारच पगू पडू छु। हा। हा, चौथे आश्रमेन लागगे मामा, माळ वेगी 13.5 मणीर। एवढी संत के मध्या तारो मामा काहीच म्हणे दिलं काही नाही। 13.5व्या मणीची माळ घेतली होती हाती, अवची डाली मेरूपाशी, मनाचा जप फिरला माघारा न आला 17वीच्या मूळ घरा। जन भजन कच, से पिओ दारू, पिओ दारू, दारू, दारू पिओ रे सावरो। दारू पिओ दारू, दारू रे सावरो रे रे। अबे तोळी जे बोलो धावती वेळेमा, केरी तरी बोलतू बोलतू शब्देर अपशब्द वेगो वे पंतु मामा, तो केरी तरी बेटा छु, केरी भतीजो छु, केरी तरी भाणजो छु, केरी तरी भाई छु, असो मन जाणन तम रातभर खोळे पदरेम लियो, आस अपेक्षा व्यक्त करू छु। सेरे पगे कन मातो टेकन ताणी मारवाळ कार्यक्रमेन विराम करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।